भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बीच खुशखबरी लेके आयल बनी। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के 2019 के नया होली गाना से जुड़ल बा। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के अभी तक 2019 के 2 होली गाना रिलीज हो गई बटे। आप सब सुनले भी बानी और बहुत ज़्यादा मात्रा में प्यार आशीर्वाद भी दिल बनी। लेकिन भैया आप सबके खुशखबरी के तौर पर ही बता दी, अब पावर स्टार पवन सिंह के 2019 के तीसरा होली गाना रिलीज होखे वाला बा, जौना के बारे में हम बहुत कुछ बतावल बनी कि कहिया रिलीज होखे वाला बा, कौना चैनल पर रिलीज होखे वाला बा, कितना बजे रिलीज हुई, सारा कुछ बताएं। सबसे पहले आपके बता दी, पावर स्टार पवन सिंह के होली गाना अभी तक जौन 2 आइल बा ओके आप सब बड़ा ही प्यार आशीर्वाद दिल बनी, बड़ा ही हिट भइल बाटे। और साथ ही साथ बता दी दोनों गाना सुनने के बाद आप सबके इंतजार रहल कि तीसरा गाना कब पावर स्टार पवन सिंह का आई। तो भैया वो इंतजार के पल खत्म हो गई बाटे बहुत जल्द। मतलब आपके बता दी, कल एक नया गाना पावर स्टार पवन सिंह के रिलीज होखल बा। 2019 के तीसरा होली गाना कल रिलीज होखल बा। जी अब कल 22 फरवरी के सुबह 9 बजे। जी अब कल 22 फरवरी के सुबह 9 बजे पावर स्टार पवन सिंह के 2019 के तीसरा होली गाना रिलीज हो रहा बा। जी अब जॉन की वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पे। जी अब वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पे कल 22 फरवरी के सुबह 9 बजे गाना के रिलीजिंग के लेके पावर स्टार पवन सिंह अपना इंस्टाग्राम आईडी से पोस्ट भी डाल दिल बने। आप सब जाके उनके इंस्टाग्राम के आईडी पर देख सकते नहीं। ऐसे फिलहाल हम तो बताइए दिल बनी कि कल रिलीज हो रहा बा 22 फरवरी के सुबह 9 बजे, जौन की पावर स्टार पवन सिंह के तीसरा गाना हुई 2019 के होली के। जी भैया तो तैयार हो जाए, कल धूम मची। आप सब बताइए भैया कितना इंतजार आप सब कर रहा बनी पवन सिंह के तीसरा गाना के, कमेंट बॉक्स में बताई। और चलते चलते वीडियो को लाइक करी और भैया शेयर भी करी और चैनल के जरूर सब्सक्राइब करी और घंटी पर जरूर दबा दी।